नजदीक आ गई। ए बाबू बोल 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 रे। अरे रुको का रे? अरे रुको ना, बड़ी कस के लागल बा। का थी? अरे मैदान लागल, मार दो, रुको ना। अरे तने पानी वाली होलई ने कहां हो गए रे? अरे मार दो, पानी नहीं के तो कहां ढेकुआ से कोई देखे थोड़े आवता। अरे त बिना पानी के होग बेने। बाप रे बाप, बड़ी कस के लागल बा ओ बाबू। ई साला ई ससुरा के जहां देखो तहां देखो एकर बियाह देख होखे के बा। आई देखो होगे चल गइल। मेन मौका पर ई ससुरा के हागवास लागेला। अरे रुको ना मार। या साले तेरा कोरम में लिखले बा उ है, हैं? 5 टोटे मत लगा, ये बोनिया से होगी साफ खोल ले। अरे देखो कार जी हो रे। ए रुको ना मार दो। अरे उमा इंतजार करत होई बेटिया पार्टी। अरे मार दे तूने, रुको ना। ओह को दिन से ना होलर ले रे? है मार दो, आज हमरा 2 दिन हो गइल बा। ए साला तब इतना महकता। का करबो, टाइम से जल्दी लागते नु नइ खे। पानी छुए के डरे ते यही के ढप बढ़िया से ढपवा से चा घिसनिया काट लिए। ओ बाप रे बाप। ए रुको ना मार दे तूने, ना कादी बाप बाप कइले पड़। अरे लकड़ी से निकाल तरीका रे, अभी ना भइल। ए मार दो तूने, कितना हड़बड़ा दे। रुको। अरे पानी है ना, नजर कहीं आवते नहीं खे, का करबे रे? ए बाबू, हैं? पानी नहीं के तो का करी, छिछिरिया काट लेता नी। छिछिरिया कटबे हाँ। अब महकी तब रे, हैं? ना मोके उनको छिछिरिया छिछिरिया काट कटबे कहीं गांड तोर छिला गइल, हैं? तोर खून दे लागी, रुक दे तनी पोछे वाला। हैं? हइले हई गुंटिया के पोछ ले, हइले रुक। जवान बेटा भइल साला, जोहे मर्जी तहे होगे के तैयारी हो जाला। होइल हैं? हां तो कुखत काय बड़ी रे? बाप रे बाप। कोणरी पड़ गोर लका रे। अरे का भइल? ए रुका ना मार दे। आ चन बढ़िया से खरकइए ना तो न चपा जाए। अच्छा वही से छोरी वाला पहन लबा। हां बाबू हो, हां मजा आ गई, आत्मा के शांति हमरा मिल गई। मैदान कोले नहीं अब बांध लेवा दो। छोरिया जल्दी ननु बनाला। हां हाउ खोल पगड़ी खोल। हां बाबू, हां अब मोहकत ओकत नहीं किनु हम। पले पले हाथ डॉटी पर सेट ले। ओ हो गइल बा। हो गइल बा। हां बैठी। दादा रे गोंडिया हमें मत न सताओ, मत धोतिया में लाग। अरे चल ठीक बा, बैठ। हां हो गइल। मन तन तो झां के आओ तो बाबू महकता कितनो पानी नानी छुलियो। का करबो। ए हेतना समय हो गए, आज कॉलर लहल आवे के अभी तो पता नहीं खेला लागत। ये तो ससुराली के घर है। अरे अरे आ गई लगिन। प्रणाम। खुश रही बैठी। कोनो दिक्कत नानू भइल? ना ना कोनो दिक्कत ना भइल। प्रणाम बाबूजी। प्रणाम बाबू। बैठी। बाबूजी रास्ता में कोनो दिक्कत नानू भइल? ना रास्ता में कोनो दिक्कत ना भइल। तने हमरा गौवा के लइकवा छुछेरा हो से कुछ नानू कइलो हसन? ना काट को भेटाइल लसन ने कुकुर सब हमने के उ सब फेर में ना रहने सन। ठीक बा बाबूजी, तोरवा बैठी, हम बुला के लिया बबी के। बुला के लिया बाबू, जल्दी कर, बेगा घड़ी के ढल जाता जल्दी। ठीक बा? अच्छा ठीक बा रुआ 2 मिनट इंतजार करी, बबी रेडी बिया, हम बुला के लिया ठीक बा? बुला के लिया। ठीक बा रुआ रुकी लगिन। ए आई लबर मत बोली ना हम काहे लग बोले जाई। हम कहम जे बिना पूछले लइका हमरा से हगहू ना जाला। ठीक बा? सही बात कहत रे बाबू। कुछ खाइयो ये मत। ना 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 हम काहे लग कुछ खाई जाई। आ उ बतिया मत कहियो। कौन हौ हगे वाला? फेन बतिया ना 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 हां उ सब ना कहियो। ना कहम। ठीक बा। पटो के नु देखे के बा। ठीक बा? आ ये न खडुआ मत खौसे छूट गइल। हो फेन बात मत कहे बाबू। अच्छा मन बा भी
तन तनी बा तन तनी अच्छा तो ऐसे कहे नहीं हो बैठनो बैठ सीवा लगाई है सारा काट दी हो तो उगन लगाओ तनी बाबू अच्छा टाइप आ बबी आओ आगे आओ आगे आओ बाबूजी ली हो आनंद रहा बैठो बबी यहाँ बैठो है आवो हटाइए बबी आओ हटाइए आवो माँ यहाँ खड़ा रहो तू तब बाबूजी बहन हमार पसंद भी यार हुआ हाँ बहन तो तहार पसंद भी है तो रुक जा नदी के खराब बा ए मुंह में तनी दाग बा लेकिन टहनी के हुआ जान शहर में पेंट पोचारा जादे ए हमार लड़का साढ़ हो ए साढ़ कहे के मतलब ई बा दाग बा न बाबूजी उ तो एगो पाउडर आ क्रीम में सब ओरा जाए टहनी के पाउडर क्रीम से उड़ा जाए लेकिन है रांच नो रखले बानी रांच अरे एकर चेहरवा तो देखी कितना सुशील भी है हमार बहिन वो सुशील भी है लेकिन ठंडी में लेकिन ठीक बा बाल उल बड़ा बा ये ठीक भी बा शहर के लोग ज्यादा नहाला ना नू लड़का हमार अगर अनहारे में खड़ा हो जाई तो अंजूर को दी तो 10 गो लोग एकरा अंजूर अरे से खाए लगी बाबूजी ठीक बा हाँ। हमनी के लइका में कोनो पय नहीं निकालो सन बस खाली रहे हमरा बहन के पसंद कर ली पसंद? शादी के दिन उतार दी ऐसे दाल भात के कौन थोड़ी पसंद अभी लड़की के तारा पूरा देखे लड़का देखा रहा ठीक बा तो बेटा मने तो हमारा। लड़की तो सामने ही बिया तो कहीं तो सिटी स्कैन करा के रौरा के बेटा दे दी खड़ा होगा तो कहीं खड़ा हो जेबू खड़ा हो जा बबी खड़ा हो जा देखो शहर के डिजाइन पैंट फाटले बा लड़का हमार पैंट फाटल बा अरे वो डिजाइन है बाबूजी पांच फाटल नहीं के मैं चाहे तो 2 आदमी कहीं एडजस्ट होकर तो 2 आदमी के लाट घुस जाई अरे बाबूजी रौरा सही से देखी हमार बहिन प्योर शुद्ध घी बिया शुद्ध घी बिया तो हम और लड़का शुद्ध घी बा घी के जैसन चमकता बबी ऐसन लइका बड़ा नसीब वाला के मिलेला तो रुक हम बानी रुक ना बाबूजी देखी हमरा लड़की में कोनो कमी नहीं है राहुआ अपना लड़का के बारे में बताई जे कोनो नाशा वसा नानू करेलन अरे हमार लड़का तो बिना पूछले हगे ना जाला बिना पूछले मुटे ना जाला दारू शराब एकरा महक आवे तो उल्टी करे लगे हो एगो सुपारी ले खइबे न करला ऐसन के लड़का तो हम अपना बहिन ला खोजत रहनी हो कुछ न खाता है मेरा बच्चा हाँ अरे इसी तरह मेरा बच्चा है साढ़ कहीं ना। बैलगाड़ी से चढ़ कर आ जाएगा हाँ आ जाएगा हाँ ना तो एगो बात के यो ध्यान में रखेम जे लड़का कुछ खाला होला नानू सही बताएम बाबूजी शादी बियाह बार बार ना होला अरे पहले पूछ लो तार बहन से हमारा लड़का देखी बाबूजी जावना परवरिश से रौरा अपना लड़का के पल्ले बनी वही तरह हम अपना बहन के पल्ले बनी हम राजी हमार बहन राजी बहन तो पहले पूछ लो ऐसे कीजिए हम राजी बानी लेकिन लड़का के पसंद नहीं देता लड़का बिना पूछले साढ़ खानी चल अरे बेटा। बबी देख तोर भाई के पसंद बा लड़का अब ते बता तोरा पसंद बा कि नहीं है हमरा के लड़का नहीं के पसंद माई चुप बाबू बटे नु चुप ठीक बा बेटा बाबू तोरा पसंद बानू हाँ बाबू हमारा पसंद बा तो तनी समाधान से रहो बाबूजी शादी बियाह बार बार ना होला वो समझत नहीं हम शादी ब्याह ना होला लेकिन हम चाहत नहीं जे लड़का लड़की दू तुम कुछ अपना में बतियाओ सन हमनी के हट जाइला हमारा कोनो एतराज नहीं है हाँ। हमारा कोनो एतराज नहीं है अच्छा हाँ बाबू बेटा बाबू 2 मिनट का समय दिया था लड़की से जौन तोरा पूछे को के पूछ सकत रही कोनो दिक्कत नहीं है ठीक बा बेटा तू बैठ जा 2 मिनट अपन पूछ लो जा बबी तू निफिक्र बाबा। रहिए साफ निजर रहिए टेंशन मत लिए समझे जी चली चली बाबूजी तले आना गाड़ी हम लोग के दिखा दी घोटा घाड़ी चली ना माँ तू तले घर में रह बबी के बतिया दे चली रे घोटा घाड़ी दिखा दी आई हेनी आओ ना चलो ना हम तारे के बर्गर खियाए गोल गापा हो बोलेला गोल गोल ऊ खियाए ई बताओ हम तारा पसंद बानी कि ना बानी माने खिसियात काहे बाड़ू ओ हेनी आओ ना तोर बाबूजी कहले हैं कि तू बहुत संस्कारी बाड़े हां बढ़ले तो बानी ये कुल संस्कार है जे एगो लड़की अकेला मिलल बे त छेड़ा तारे ओकरा के तारा के छेड़ा तानी अलगे रहो ने ठीक बा आइएगा काहे बतियाव तरु हमरे सुन तार बियाह होइएगा काहेंगे बतियाव तरु
इस सपना देखा ना छोड़ दे ठीक बा कि हम तो एगो बौना से शादी करिए नहीं सकत। अभी हम अपना भैया से कह के शादी कटवाएम। ओ तो तू हमरा शादी ना करबू? ना करे। बाप रे भैया तो श्री देवी खानी बाड़ी हैं। तो बढ़ले बानी हमहू सोच ले रहनी कि हमार शादी सलमान खान जैसन हैंडसम लड़का से होई। एगो हम बौना से शादी करके अपन जिंदगी बर्बाद कर दी। अपन शकल देखले बाड़े ते चले ले खुटकल खुटकल बियाह करेला। हमर शकल खराब बा हैं? हम तारा खराब लागतानी? हम एगो बौना से शादी नहीं कर सकत। तारा हम बावना नजर आवतानी हैं? अच्छा देखो तो होगन कि ना तारा बराबर। और ते ना ज्यादा लगे के मत बोल ठीक बा कि बदबू आता पता नहीं के चलो जे क्या दिन भइल बेकरा मुंह धोला वो तो कि पेस्ट से ना गुहे से मुंह धोवेला। ई बुझाता ई मुंह से ना ओसे हम मैदान कोनी पानी ना छूनी वही से बुझाता पसाता का दुनिया। तोरा नु जितना सपना देखे के बनू लेकिन देख ले लेकिन हकीकत हो नहीं कर सकत। हम तो तोर से ब्याह करिए नहीं सकत। अरे बोल ना काला खिसर बैठ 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 नानो खिसिया के चुप रह ठीक बा और अलगे बैठ नौटंकी ज्यादा मत कर। पूरा अपन रला बाबूजी सब बाबूजी हमार अरज के गोइल बनी बैठी। अच्छा सब करे ना। हाँ बबी एक बतियलू पाहुन से। हाँ केंगे बा का भइल? बा ठीक बा बेटा सब चीज ओके बा। तब बाबूजी हमनी के एगो काम करे के। अरे अरे ई कोया से तू सीख ले लिया भैया ई तो कहत रहन कि हमर बेटा बहुत अच्छा बहुत संस्कारी है सिक्कर गुटका पूछ के खाला हमरा से खइबो ना करेला। ए बाबूजी रुआ तो कहत नहीं जे हमर बेटा बड़ी संस्कारी हो। राउर लइका तो गुटका खाता। अरे गुटका ना हो पढ़ के देखो। गुटका ना हो का? चश्मो ऐसी हो गइल बा। है देखा मई रजनीगंधा एकरा का कहल जाला? मुंह में रजनीगंधा आ कदमों में सारा जहान सारा रोज योगी बेटा खा। ए हम उ सब कुछ नहीं जानत। भैया ई धोखा कर रहल बालन सब जना हमरा साथे ठीक बा। ई लइका रजनीगंधा खाता त शराबो पियत होई। अरे बेटा हमर शराब ना पिया शान कोई शराब पिया। रवा तो चुपे रही बाबूजी ठीक बा। अरे ओके बाबूजी कहते में भी हमरा शरम ए आते। कहत रहे कि हमर लइका होगे जाला त कि हमरे पूछ के जाला। अहै बिना पूछला ही भरल सभा में गुटका खाए लागल। ओकरा से आदमी से हम अपना बहन के बियाह कर दे। ए गुटका थोड़ा ही हो ना होई बियाह सिया। बियाह ना होई। माई ले जा बहन के। काहे? हट हट सनली चलो चलो खाता रहली गुटका या हमरा बहन से बियाह करबल। हट निकल निकल निकल। तोरा तोरा अरे रजनी काटा है का साला। का खाए के रोलो रे का खाए गेलो भोसड़ी वाले। निसाफ इज्जत माटी में डुबा देलकी। समय हो गलो तो ना खाई। समय हो गेलो समय कैसन समय बता तन सुखा पात नहीं खे हैं समय हैं बैठ जिंदगी भर तारा जब रणुए रहे के बा तो बैठ पुरान शरीर हो गेल अब कितना दिन लग हम तारा के धोए हैं समय हो गेल हैं। अरे कुछ करी हो कि ना रे चलो अरे भेंट करिए तो कुछ भेंट भइल ख